सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ममता बनर्जी के रणनीतिकार प्रशांत किशोर के ऑडियो क्लिप लीक होवे से गरम होयल पश्चिम बंगाल के सियासत। मिला-जुला के ऊ मान लेलन कि ममता बंगाल में हार रहलन हे। बढ़ित कोरोना संक्रमण के बीच देश में अबले 9.8 करोड़ लोग लगवौलन कोरोना के वैक्सीन। देश में संक्रमित के संख्या 1,52,000 के पार एक दिन में पहुंचल। उत्तराखंड के जंगल में लगल आग अब रिहायशी इलाका तरफ बढ़ रहल हे। प्रदर्शनकारी किसान सभे हरियाणा के केएमपी एक्सप्रेस वे ट्रैक्टर से कैलन जाम। बंगाल में चौथा चरण के चुनाव में सुरक्षा बल के गोली से 5 आदमी के मौत हो गेलक। सुरक्षा बल के कहलाम है कि उ सब ओखनी से हथियार छीनल चाह हलन। किशनगंज सदर थाना अध्यक्ष अश्विनी कुमार के भीड़ पीट पीट के जान मार देलक। महाभारत सीरियल के देवराज इंद्र माने सतीश कौल के 74 बच्छर के उम्र में मौत हो गेलक। बाहुबली विधायक मुख्तार अंसारी के खिलाफ आर्म्स एक्ट वाला केस लादल गेल। प्रिंस फिलिप के देल गेल 41 तोप के सलामी, उनकर 99 बच्छर के उम्र में निधन हो गेलक हल। चीन अली बाबा ऐप पर लगौलक 2.8 अरब डॉलर के जुर्माना। अमेरिका के ह्यूस्टन में 3 बच्छर के एगो लड़का रिवॉल्वर के गोली से अपन छोट भाई के मौत के घाट उतार देलक। सऊदी अरब में राजद्रोह लेल 3 गो सैनिक के देल गेल फांसी। नौरा अल मतरूशी होयतन संयुक्त अरब अमीरात के पहला महिला अंतरिक्ष यात्री। म्यांमार में प्रदर्शनकारी पर बल प्रयोग, 80 प्रदर्शनकारी के मौत के खबर है। इंडोनेशिया में भूकंप से 8 आदमी के मौत के खबर आ रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में मनावल गेल काव्य संध्या 361, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैलका। गुरुआ थाना के काली बीघा से 7000 लीटर स्प्रिट बरामद कल गेल। तस्कर सभे चाल्हो पहाड़ धर लेलन। गया जी में कल कोरोना मरीज के संख्या 358 तक पहुंच गेलक। गुरारू चीनी मिल के स्टोर में लगल आग, जेकरा से करोड़ों रुपया के नुकसान के अनुमान है। ज्ञात हो कि गुरारू चीनी मिल बच्छर से बंद पड़ल है। बोध गया मंदिर कोरोना के चलते फिन से बंद होवे के चलते वहां आसपास के भिखारी बैठल मक्खी मार रहलन है। होम्यो हेल्थ सेंटर गुरुआ में मनावल गेल होम्योपैथ के जनक हानीमैन के जयंती। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के दोसरका मैच में दिल्ली कैपिटल्स चेन्नई सुपर किंग्स के 7 विकेट से हरा देलक। अंशु और सोनम के टोक्यो ओलंपिक लेल कर गेलन दोनों क्वालिफाइड। ऑस्ट्रेलियाई महिला टीम के लगतरिये 24वां जीत होलक। उ न्यूजीलैंड के हरा के क्लीन स्वीप कर लेलक। पाकिस्तान पहिलका टी20 मैच में दक्षिण अफ्रीका के 4 विकेट से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, पारा तेजी से चढ़ रहा है। पारा 40 डिग्री के पार हो गलक। आसमान में बदरी है। मौसम के बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन आउ जिनकर उम्र 45 बच्छर हो गई है वो कोरोना के वैक्सीन जरूर लगाथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।